आज अचानक लागल तेजी से बरखा होके बरखा के साथे साथे गिरल रहा पत्थर आ बहुत तेज आंधी और पानी रहल हुए और हमनी के तो गेहूँ बर्बाद हो गई। गिर रहा भूसा भूसा भी दहे लागल। तब हम गई जल्दी जल्दी कहनी कि ऊपर बिक दी फिर से तिरपात तो भी तिरपात तो लेके दहे लागल। देख सकता नहीं पत्थर के एकदम बारिश हो रहा बा, लगातार पत्थर गिर रहा बा जौन की बर्फ भी लोग कहे लगे। कुछ समझ में ना आता काहे कि धूप भी निकल रहा, भगवान सूर्य दिखाई देते रहन। देख सकते हैं भूसा एकदम दह रहा बा, पत्थर देखी ना एकदम पत्थर गिर लगातार पूरा पत्थर छपले रहा और पत्थर गिरल एकदम बहुत तेजी से और पानी भी गिरत रहा बहुत तेजी से। और जे कि गेहूँ नहीं कटाइलू के तब बर्बाद हो जाई। एने भूसा रहा भूसा भी दहत रहा। अब हम अनिए तक ये बाटे कि आज सुबह ही में हम गेहूँ उठा के रख दे रहे घर में, तो तनी अच्छा बात रहा हमारा खतरा। तो नजर पड़ल आर्यन पर इतना बारिश होत रहा तब भी प्यास लग रहा लोटा से पानी पियत रहा।